छत्तीसगढ़ शासन के खाद्य अउ संस्कृति मंत्री अमरजीत भगत अपन विधानसभा क्षेत्र के दौरा म हे। उहें धान खरीदी केंद्र के निरीक्षण घलोक करत हे। साथ ही निःशुल्क सरस्वती साइकिल योजना के तहत स्कूल के नोनी मन ला साइकिल वितरित करत हे। यही कार्यक्रम के अंतर्गत मंत्री बतौली क्षेत्र पहुंचे रहिन, जिहां ग्राम पंचायत माजा चिरगा के सैकड़ों के संख्या म ग्रामीण मन मंत्री जी के घेराव कर दिहिन। मंत्री के सुरक्षा कर्मी अउ बतौली थाना के पुलिस मन के मदद ले मंत्री जी ला सकुशल गांव ले बाहिर निकाले गइस। आप मन ला बता दन, मामला मां कुदरगढ़ी एल्यूमिना रिफाइनरी फैक्ट्री ला लेके हे, जेकर स्थापना माजा चिरगा के क्षेत्र म होना हे, जेकर बर शासन ह अनुमति दे दिए हे अउ कंपनी ह काम चालू कर दिए हे। मांजा चिरगा क्षेत्र के ग्रामीण मन लगातार काफी समय ले ए प्रोजेक्ट के विरोध करत हे। फैक्ट्री के विरोध म ग्रामीण मन कई बार चक्का जाम घलो भी कर चुके हे अउ लगातार शासन प्रशासन ला आवेदन भी देके फैक्ट्री ला ए क्षेत्र म नइ लगाए के बात कहे हे, लेकिन अभी तक शासन ह ग्रामीण मन के मांग ला नइ सुनिस। यही बात ला लेके ग्रामीण मन ला जैसे ही पता चलिस के छत्तीसगढ़ शासन के खाद्य अउ संस्कृति मंत्री क्षेत्र म आए हे, त क्षेत्र के सैकड़ों के संख्या म ग्रामीण एकत्रित होके मंत्री जी के घेराव कर दिहिन।